हर हर महादेव। मैया भवानी की जय। गौरी पुत्र गणेश की जय। शिव शंकर भोलेनाथ की जय। तो प्रेम से एक बार बोल दी गुरु बहिना, शिव शंकर भोलेनाथ की जय। हर हर महादेव, हर हर महादेव। तो ये गुरु बहिना, आज हम आप लोगन के एक भोले बाबा के कंगन के चमत्कार के कथा सुनावे जातनी। अगर हमार कथा आप लोगन के पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम और ज्यादा से ज्यादा शेयर भी। तो ये गुरु बहिना, एक कंगन के चमत्कार कहाँ भइल बा, कैसे भइल बा, आप लोग पूरा अंत तक कथा सुनम और आप लोगन के मालूम होई तो कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखम। एक गांव में एगो पंडित रहत रहने। एक गांव में एगो पंडित रहत रहने। बहुत दिन से उ पंडिताई करत रहने। उनकर माई बाप भी जो रहल लोग, उहो लोग उनकर पंडिताई ओ गांव के करत करत बुजुर्ग हो गए लोग और ओकरे बाद से भगवान के यहाँ चल गए लोग। ओही तरह इहो पंडित उनका जो रहने, उहो बेचारा पंडिताई ए गांव ओ गांव करत रहने और उनके लगे भरपूर पैसा और सब कुछ रहल। लेकिन कुछ समय बाद कुछ ऐसा घटना घट गइल बा। बेचारा एकदम जो कहल जाला कि ऐसा समय हो गइल बाटे उनका जीवन में कि कुछ उनके दिखाइए नहीं दे। वो पंडित के उनकर महतारी बाप शादी कर देले रहने और पंडित बेचारा जब शादी ब्याह हो गइल रहल तो कुछ समय बाद उनका माई बाप गुजर गए लोग। गुजरला के बाद उनके माई बाप के इनका जो पत्नी रहली, इ लोग अपन जीवन जिए लगल लोग। और जो कहल जाला कि आगे जीवन में जब बढ़ल लोग तो इनके दूगो बेटा भईने और भइले के बाद से जब उनका दोनों बेटा एक 5 साल के एक 10 साल के हो गई ने, तेतने ही जो जीवन में का भइल कि उनका जो मेहरारू रहली कुछ समय बाद उहो बेचारी गुजर गईली। गुजरला के बाद पंडिताइन के पंडित जो रहने बहुत बेचारा अकेले रहे लगने। एकदम जो कहल जाला कि चारों ओर उनके अंधेरा ही नजर आवे। दोनों बाल बच्चे के तरफ देखें तो सोचे कि देखा अब कैसे जीवन कटी। इनकर माँ रहली हई तो सब तरह से देखभाल हो जात रहल है। हमके सिर्फ कमाए भर के चिंता रहत रहल है। अब बाटे घर पे भी देखो, बहरऊ देखो, चारों तरफ से कैसे का हम करब। बेचारा इहे सोचत रहने। अब एकरे बाद का भइल बाटे कि गांव गड़ा जो होला और नात रिश्तेदार जो होला कहे लगल लो कि ए पंडित, ए बाबू, तू शादी कैला, तू शादी कैले बा तो तुम्हारे लिए बहुत अच्छा रही। जब शादी कर ले बा तो तुम्हारे लिए इतना अच्छा हो जाई कि फिर से केहू बनावे खियावे वाला हो जाए, घर संभाले वाला हो जाए। ये दोनों बाल बच्चे बढ़न हो जाई हैं और ओकरे बाद ही तुहार घर परिवार उ बन पाई। अब तू शादी कैला। बेचारा पंडित नाही नाही कहत कहत एक दिन सोचने कि चलो सब केहू कहता तो हम काहे नाही शादी कैली। अब बेचारा नात रिश्तेदार लोग बतावत रहल लोग जहाँ शादी, तो एक जगह उनकर शादी पसंद आयल बाटे, लड़की पसंद आ गई रहली तो शादी करे के राजी हो गई ने पंडित जी। पंडित जी शादी कैले ने। शादी कैला के बाद से जो पंडिताई न बाइल बाड़ी दूसरी जने, तो दोनों बाल बच्चन से बहुत दिन ले जो कहल जाला 1-2 साल बहुत प्यार से मोह माया के साथ रहे लगली। एकदम जैसे अपन बेटा ऐसे करत करत उनकर दिन गुजरे, रात बीते। लेकिन जब उनकर आपन औलाद 2 साल के बाद हो गइल बाटे और उहो जो उनकर एगो बेटा भईने, तो दोनों बेटन के जो देख के उजरे लगली, यानी कि उनके जलन होखे लगल। अब सोचत रहे कि अब हम कौन उपाय करें कि दोनों के हिस्सा न मिले, सिर्फ हमारी बेटा के हिस्सा मिले। बेचारी सब और जो कहल जाला कि बातचीत करें, बेचारी ऐसे रहली कि उनका बुद्धिए नहीं रहल।
ओइसन लोगन के गुरु बहिना सब बेचारी ये कहे के चाहे कि उनका बुद्धि ज्ञान नहीं रहल, जैसे कि अपने बेटा के बेटा समझे और सौत के बेटा के बेटवे न समझे। जौन की जेकरे बाप के उहो बन के आयल रहली उहो नहीं समझे। भाई केहू के शादी ब्याह होला तो इहे सोचेला कि हमार उहो औलाद के बुझिए, हमार ये औलाद के। तो भाई उन्हीं के जन्मल तीनों जने रहल लो, लेकिन वो अपने औलाद के समझे पंडिताइन और सौत के दोनों बेटन के कुछ ना समझे। अब एक दिन का भइल बाटे, उ पंडिताइन का कहतली, पंडित जैसे आयल बाने पूजा पाठ क के बगल गांव से, और जैसे आके घर में हाथ पांव धो के बैठा तने चौकी पे, तो वैसे ही पंडिताइन का कहतली कि दोनों अपने बेटा के या तो तू कहीं जा जंगल में छोड़ी आवो या तो तू इनके मुँह आ दो। काहे कि हमरे बेटा के हिस्सा नहीं लगे के चाही। हमारे एगो बेटा बाने, उनकर हिस्सा में हम हिस्सा नहीं लगे दे। ई तीन जने के हिस्सा यहाँ नहीं लगी। अपने बेटा के या तो दोनों जने के कहीं छोड़ी आवो जंगल में या तो तू मारी दो। अब पंडित सोचत रहने कि कवन उपाय करी, कैसे कैसे हम समझाई पंडिताइन के। सौ जो कहल जाला समझौने सब कुछ कहा सुनी भई, लेकिन पंडिताइन नहीं समझ ले। तो पंडित भी हार पाछ के का कहले बाने कि हाई तू पकड़ आ दोनों बेटन के जिम्मेदारी तुहरिए ऊपर रहल हवे। जब से अइलू शादी क के तो के हम कहनी कि दोनों बेटन के लिए हम शादी करतनी, देखभाल करे खातिर घर परिवार सब कुछ अच्छा से, लेकिन तो के जब समझ ना आई बाटे तो तू ये दोनों बेटन के चाहे मार दिया चाहे कहीं छोड़िए, तुहरे हाथे में बाटे। इतना कह के पंडित रात भर जब रुकल रहने, अब फिर बिहाने भोरे कहीं कथा कहे निकल गई ना, कथा कहे निकल गई बाने। अब का भइल बाटे कि जो पहली पंडिताइन रहली उ शिव चर्चा कथा सुनत रहली, और शिव चर्चा कथा हमेशा सुने तो शिव चर्चा के जो मंत्र लेले रहली कंगन पहनत रहली। ओ कंगन के चमत्कार कैसे भइल बाटे कि उ कंगन जोन पहनत रहली अब मर गई रहली, तो उनकर जो पंडित रहने उनकर पति उनका कंगन निकाल के और ले जाके उ बगल के जंगली में जाके वहाँ एगो बेले के पेड़ के लगे टांग देले रहने कि हमें इनकर जो अगल बगल में इनकर जरावल गइल बाटे लाश, ते इनकर कंगनो हमें अगल बगल में रहे। कबो हम जब यहाँ आई तो रक्षा करिए ई कंगन। उस शंकर भगवान के आशीर्वाद समझ के उ कंगनवा को हमें टांग देले रहने, और ओही जगहिया इनकर जो दूसरी रहली पंडिताइन आइल उ गईली ओ दोनों लइकन के लेके ओही लइकवने से उनकर गड्ढा खनवावे ओही बेले के पेड़े के नीचे जंगली में। कहतली के बेटा चलो दोनों जने और चलो वहाँ खूब गड्ढा खोन दिया लोग, वहाँ से जो कहल जाला कि पूजा करे के बाटे ओ गड्ढा में। दोनों लइके कुदारी उठौले बाने और लेके गइल बा लोग ओही बेल के पेड़ के नीचे गइल बाड़ी आ खूब गड्ढा खनवावले बाड़ी। दोनों लइकन के सुते भर के खनवा के गोबर लेके गइल रहली। गोबर से का कइले बाड़ी लिप देले बाड़ी अपने हाथे, और लिप के फूल उल चढ़ा के अच्छा तो सब चीज चढ़ा के कहतली दोनों लइकन के अपने उ जैसे सौत के लइकन के कि एमे दोनों जने बैठ जालो। अब बैठला के बाद से अब भगवान के याद करी हलो, भगवान के याद करी हलो। अब वो हमें बेल के पेड़वा में कंगन उनकर महतारी दोनों जने के जो महतारी रहली पंडिताइन के कंगन शंकर भगवान के कंगन हमें लटकल बाटे। अब वो देखत नहीं बाड़ी लेकिन वो कंगन सब कुछ देखत है, यानी कि भगवान भोलेनाथ सब कुछ देखत रहने। और घर से का कैले रहली कि एगो गणासी लेके गए रहली उनकर दोनों जने के मूड़ी छाटे के, कि जैसे हाथ जोड़ के भगवान के याद करी लोग एके बेर में दोनों जने के मुड़िया छाट दे और ओही लगले ओही में सुता के और तोपी दे। अब इतना ही बुद्धि लगा के गए रहली गणासी लेके। अब जैसे वहाँ गईली बैठौले बाड़ी माटी उटी खनवा के लिपी उपी के लइकन के अब बैठा के कहतली कि भगवान के याद करा लो। भगवान के दोनों जने याद कैले बा लोग और कहता लोग ओही में ओम नमः शिवाय जाप कराता लोग। दोनों जने भाई
ओम नमः शिवाय के रट लगौले बा लोग। जाप शुरू हो गईल बाटे दोनों भाई के। और याद करता लोग। अब दोनों बच्चे का जाने कि हमके कहाँ लाके कौने खाड़न से लाइल गईल बा। अब जानी गुरु बहिना का भइल बाटे कि ओकरे बाद ई गड़ासा उठौले बाड़ी। या ज्यों गड़ासा उठा के आ गर्दने लगे ले जाके मारे के कोशिश कइले बाड़ी, त्यों कंगन से उनकर चमत्कार शुरू हो गईल बाटे। भगवान भोलेनाथ के कंगन से चमत्कार शुरू हो गईल बाटे। कैसन चमत्कार भइल बाटे कि जो ओमे से रोशनी निकल के आइल बाटे। उनकर जो गणासी रहल उ फेंका गईल बाटे, हाथ से छटक गईल बा। आ छटक के जाके दूरे उ गणासी सांप के रूप में बदल गईल बा। आ ज्यों सांप के रूप में बदलल बा, आ सांप जैसे उनके हाथवा में लपटा गईल बाने सब। सपवा अब लपटा गईल बाने सब। उ अब देख के डर गईली कि भाई अभी हमरे हाथ में सांप कैसे आ गईल। हम तो ले रहनी गणासी, अभी सांप कैसे बन गईल बाटे। अब चिल्लैतो नहीं खी आ कुछ कहू ना पावे, काहे कि शंकर भगवान का गटइये रून ही देले रहने, एकदम बंद कई देले रहने कि अब चिल्लो ते का करबे जब ऐसा पाप करे अइले हते। अब ओकरे बाद से सपवा लपेट ले हने सब। आ जितने मन में सोचे उतने उनके सांप लपेटत जा, पैरे से लेकर देही ले लपेटत गइल बाने सब, लपेटत गइल बाने सब। अब उ सोचत अली कि अब कवन उपाय करी कि सुनले रहनी। अब उनके मन पड़ता कुछ कुछ कि सुनले रहनी और जब ऊपर देखत अली कि ते बेल के पेड़ हवे। आ लइकवा के लगे जब बेल गिरल बा तो उनके याद पड़ल बा कि बेल के पेड़ के लगे ही कहीं आस पास में एक महतारी के, इन लोग के महतारी के यहाँ जलावल गइल बा। और उनका कंगनो यही पेड़ के आसपास में कहीं रखल गइल बा बांध के। अब सोचत अली कि अब हम का करी। अब जैसे कंगन पे नजर गईल और देखत अली को ओही में से रोशनी आइल बाटे और वही तरह सब कुछ होता। देख के अब उनका चमत्कार भगवान भोलेनाथ के इनका देह का पता और मन के जो पाप रहल उ अब सोचत अली कि अब कैसे मिटाई, अब हम कैसे अपन गलती की वहाँ खत्म करी। सोचत अली आ सोचत सोचत का भइल बाटे कि एके बेर बेहोश हो गइल बाड़ी। बेहोश भइल बाड़ी। या दोनों लइकन के भगवान के जो जाप होला अब वो सबके ऐसन लागल बाटे कि हमार महतारी लागत कहीं उ कोनो इथी में फंस गइल बाड़ी, विपत में लागत हमन के बैठा के वहाँ कहीं चल गइल बाड़ी। दोनों लइके आंख खोलले बाने जाप के बंद करके। जब जाप बंद करके आँख खोला ता लोग तो देखा ता लोग गड्ढा में से खड़ा होके कि हमार महतारी बेहोश पड़ल बाड़ी और खूब इनके ढेर सारा सांप लपेट लेले बाने। अब का भइल बाटे कि दोनों लइके ओमे से गड्ढा में से निकलल बा लोग। निकल के बाहरे उ लइकन के जौन पानी लिपे के आयल रहल, गोबर लेके आयल रहली लिपे खातिर आ लिपले रहली जौना से ओही पनिया से का कइले बाड़ी कि ओकरे बाद से दोनों लइके का कइले बाने सब कि पनिया से मुहवा पे गिरावत तने सब कि माता जी होश में आव। अब सोचत अल्ले कि दोनों लइके कि कैसे हम होश में लाई। अब पानी गिरावत लोग आ सांप केहू के छुअत नहीं खे, दोनों लइकन के छुअत नहीं बाने सब, लेकिन उनके महतारी के खूब पकड़ले बाने सब, ऐठले बाने सब कि कहीं से ही उठ ही ना पावे। अभी सोचत तने कि अब हम कैसे हम का करी। भगवान के नाम ले तने दोनों भाई लगने गोहरावे, दोनों भाई लगने गोहरावे और शंकर भगवान तुरंत प्रकट हो गए बाने ओ जगह। प्रकट होके कहत तने एगो बाबा के भेष में कि बच्चा काहे रोवत तला, का भइल बाटे, कौना चीज के भगवान के बुलावत रहला वा, का भइल बाटे। तो कहत का बाने लोग कि हमार महतारी बेहोश हो गई रहली है, हमन की हम आयल रहनी एक पूजा करे और देखी ना ई बेहोश हो गइल बाड़ी। उ बाबा जो रहने भोलेनाथ कहत का बाने कि अच्छा ठीक बाटे, तुअर महतारी जितना सांप लपेटले बाटे अभी कैसे दूर होई, तू लोग सोचा। अब दोनों लइके सोचत तने कि कैसे दूर कइल जा, वो लोग के बुद्धि काम करते नहीं खे। तो दोनों लइके कहत तने कि बाबा तू ही बतावा कि कैसे दूर होई, ई कैसे नाग हटिए सब यहाँ से, हमरे महतारी के देही पर से सांप कैसे हटिए सब। अब वो कहत तने कि हई मिट्टी उठावो। अब मिट्टी उठा के ओम नमः शिवाय बोल के हित छीटी दा अपने महतारी के ऊपर। मिट्टी उठौले बा लोग दोनों हाथे आ उठा के ओम नमः शिवाय के खूब जाप लगौले बा।
बा लोग। और खूब जाप लगौला के बाद से यानी कि 108 बार मंत्र कह के मटिया ज्यों छिटता लोग त्यों सपवा वहां से गायब हो गइल बाने। आपन आपन रास्ता पकड़ लेले बाने। उनका महतारी ज्यों खड़ा हो गइल बाड़ी और कहतली के बेटा अब घरे चलो लोग, बहुत बड़हन गलती हो गई रहल है, घरे चलो लोग। अब जल्दी जल्दी बेचारी ऊ चिंता में एकदम पड़ल हुए सोचत हुए। और वहाँ से जो बाबा रहने वो अंतर ध्यान हो गए रहने। उनका होश में अइला के बाद और तुरंत अपने लइकन के लेके आगे पाछे अगल बगल कहीं नहीं खी देखले आ घरे लेके चली आइल बाड़ी। आ भगवान भोलेनाथ से खूब अपन जो कष्ट रहल विपत रहल सब कुछ सुनावत रहली और कहत कहत अपन जो गलती कैले रहली ओहू के दया मांगे कि हे भगवान भोलेनाथ हमके तू दया करिए क्षमा करिए। अब मांगत अली अब का भइल बाटे कि अब पंडित शाम भइल बाटे तो सोचत तने कि अब तो मारिए देले हुई हैं, अब मार देले हुई हैं सब। तो अब ऐसन बाती बाटे कि मार देले हुई हैं दोनों लइकन के। अब घरे चला देखल जा का होला। अब घरे आवत अली अरे आवत तने उनकर पंडित तो देखत तने कि दोनों लइके पढ़त तने और उन्हों के जन तीसरा नंबर के उनकर दूसरी मेहरारू से रहने उहो बेचारा लइकन के लेके ऊ पढ़त अली और उनके दोनों उनकर जो मेहरारू रहली बैठ के खाना बनावत अली। आई लइकन तीनों भाई बहन और तीनों भाई खूब बढ़िया से खेलता लोग। तब आइल बाने तो कहतने कि का हो पंडिताइन आज तीनों लेकर खाऊ खूब अच्छा से खेलतने तू खाना बनावत लू आ जल्दी से भोजन लगा द का भइल हवे तुहार विचार बदल गइल है का। तो सारा बात बतौले बाड़ी और सारा बात बता के अपने पंडित जी से भी क्षमा मांगले बाड़ी, अपने दोनों लइकवन से क्षमा मांगले रहली। और क्षमा मांगले के बाद से पंडित जी से कहतली कि बैठ जाई खाए के, अब हमसे जो भइल बाटे अब कबो ना करो। भगवान भोलेनाथ के चमत्कार देख के ऊ अब ये दुनिया से जो कहे कि अब हम कबो ऐसा गलती करबे ना करब। अब बिहाने भइले सोम नमः शिवाय के जाप करे लगली और सबके अपन जो चर्चा रहल कथा रहल सुनावे लगली। कहली कि आज से हम पूजा पाठ करम, हमारियो जो जैसे हमारे एगो बेटा माने वैसे इहो दोनों हमार बेटा हमें। लगली बढ़िया से मान जान करे और खूब अच्छा से रहे लगली। अपन तीनों बेटन के लेके आ खूब बढ़िया से रहत रहत समय बीतल बा। तीनों बेटन के बियाह कैले बाड़ी। 3 गो पतोही आइल रहली। बड़की जौन पतोहिया आइल रहली सब 2 गो बहुत मान जान करे सब। आ छोटकी इनकर जौन अपन पतोहिया रहल उ कबो मान जान ना करे, कबो इनकर मान जान ना करे। ई सोचे कि देखो हम कमन कर्तव्य कैनी, ये दोनों जने के मार देले रहती तो आज हमारा कमन गति हो कि ये दोनों जने के जो बहू बाड़ी दोनों जने के जो बहू बाड़ी कितना हमार देखभाल करत तली। हई एगो अपन बाटे तो ऐसा हमके फेकरे नहीं और समझे ले। अब सोचत तली और वही समय के सोच के बेचारी अब खूब रोवत रहली। दोनों पतोही आइल बाड़ी सब उनकर सबत वाली जो उनका सौतीन के पतोही रहली सब आइल बाड़ी। कहतली कि मम्मी जी काहे रोवत तनी। तो कहतली कि देखो न कुछ ऐसा ऐसा बात याद पड़ गई यही से रोए लगनी, कुछ बतौले नहीं की। अब भगवान भोलेनाथ के याद करे लगल बाड़ी और पंडित जी से उ बतिया कहत रहली आ हमेशा कहे आ जब तक जियली तबले कहली सबका चर्चा कथा सब सुनौले बाड़ी। तो यही से कहल जाला गुरु बहिना कब केहू के लिए गढ़ा ना खोने के चाहिए, वो अपने लिए भी खाना जाला। अगर हमार कथा पसंद आयल हो तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम और ज्यादा से ज्यादा शेयर भी।